सारा गाम काम लाग रहा है। अर म्हारली एक उस कमरे में पावैगी, इस कमरे में पावैगी, पर मैं भी हैन सूं, ये कर दूं पाड़ तिवाड़े। के बात सै, घर में सुख शांति सी है क्यों? दो दो बहू है फिर भी चूचा चपड़ी है। के चक्कर है, कित गई? अर ना वो दिखे पेटला, के बेरा कड़ै चाल के जा रहे हैं। काम तो कोनी उननै, किते न किते बत्ते फड़ दी होगी। पाछै नै जाके देखूं हूँ, कदे उड़ै चुगली कर दी हो मेरी। ले, यो लाग रहा म्हारा तो पेटला। इस आदमी नै शर्म ना आवै, दो दो बहू आ री सै, फिर भी गोबर में, माटी में, गोड्यां ताईं पजामा धसाए रखेगा। एक उननै कोनी कहवै नी। एक बात सै, ईंडी ले ले, अर तांसला ठा ले, अर गेरिया न्यू के पार पड़ै सै। फिर के हो गया? ना घर का ही तो काम सै। होया तो किमे कोनी। अर के होण आळा सै, जै गोबर गेरया होगा, तो के मीटर में खर्चा आवै सै? हाँ, ठीक सै तो, जै मीटर में खर्चा ना आता, ठवा दूं तासला, तू गेरया। मैं थारी बात करूं सूं, मेरे ले मीटर में तो इतना खर्चा आ जाएगा, थारे पै पाटा भी नांगा, मैं ना गेरूं गोबर। ना गेरना तो फिर सलाह किसने देण आई सै? मैं अपने आप गेर आऊंगा, जै ना ही गेरना तो। ओहो, माणस, कद समझ आवैगी? दो दो बहू आ री सै घरां, ये भी थम गेरदे रहोगे गोबर। बहू ए करके गई है सारा काम। देख, ये सारे किते के बुहारी काढ राखी, ठाण संभाल राख्या, छानी गेर राखी, डांगरां नै नहवागी। यो तो मन्नै गोबर दीख गया, मैं कहा ले ठा ल्यूं सूं, संभाल दूं सूं थोड़ा सा। एक बात सै, वकालत करणी तो कोई थारे तै सीखै, बहुआं की इतनी मेर लियोड़ी आच्छी कोनी। मन्नै भी दिखै सै अक यो काल का ताहला उरै ए धरया सै भरया। वकील तो तू बणन लाग रही सै। तड़के कड़ै लिकड़ के जा रही थी, 1.5 घंटा हो लिया तन्नै लिकड़े करते। अच्छा, मैं लिकड़ के जा रही थी? गीतां में जा रही थी सनेरी और के। हाँ, उन्नै कहा छोरी भात नै उंदण आ रही थी और उन्नै चढ़ा के आए सां। तम तो कोई जाओ नी, थारे में तो कौन सा है, मन्नै तो जाणा पड़ै, यो काम भी जरूरी सै। तेरे ते गीत अर भजन नै कम ना आते, घर का काम तो कम करणा ना तन्नै। तम कर लिया करो घर का काम, मन्नै बतेरा कर दिया। हाँ तो लाग रहा यार, फिर टोकै क्यां ती सै? टोकूं भी ना, मेरे तै न्यारा किसे का लहू भी ना बळै थारी खातर। दे दे उरा नै। घर का काम करूं जब मुश्किल, ना करूं जब मुश्किल, तेरे ताने कदे खत्म ना हो। मैं के ताने मारूं सूं, मैं तो सही ए कहूं सूं, अक बहुआं पै करवाया कर काम है। कर ले, तन्नै मेर आवै सै। तन्नै इस घर में शांति अच्छी लागती है कोन्या? रुक, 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 रुक। हाँ, ये बता के क्या है? तू वा बिल्ली हो रही सै, जो खावै ना खाण दे, म्याऊं म्याऊं करे जा। मन्नै थारी ए मेर आवै सै, उन बहुआं के लक्षण देखे नै, तो सांझ पहले खूंड बजा ले, मैं तो चुप ए सूं, अपणा दुख भीतर में लिए। क्यों, के कमी है बहुआं में? तेरा घर बसा दिया होगा। मेरा घर तो मन्नै बसा राख्या था स्याणा, वा तो बसे बसाए में आई सै। बसावैगी ना जब बेरा पाटैगा। चाल, चाय घूंट बणा के पीवांगे। मन्नै तो एकली नै चाह अच्छी ना लागै, ज्यादा देखण आई सूं। तड़के तड़के ऐड़े मारण चाहिए तन्नै कोई ना कोई। ओ हो हो, ऐड़े मारूं सूं मैं। आच्छा तो काम छुटवाऊं सूं इस माणस का। स्यान नै गुण, किम बात होई। आए, कड़ै गई है? ए महारानी हो। हाँ माँ। हाँ ए, वो घेर में सारा काम पड़्या, थम भीतर बड़ी बैठी, किमे पर्दे लाग रहे सैं थारे? माँ, घेर का काम तो अभी करके ही आए हैं हम दोनों बाहण। रहण दो, रहण दो, वो गोबर का ताहला भरया धरया काल का, ए थारा बाबू लाग रहा सामण नै, मसां ल्याई सूं, फावड़ा छुटवा के नै। माँ, वो काल का कोन्या, आज का है, और सारा घेर का काम करके आए हैं। और बाबू, थम बताते क्यों ना, थारे सामणे तो आए हैं इब हम। ए बेटी, बताई तो थी, पर या किसे की सुणै जब तो, मोटी बुद्धि सै, बिना थारे तै सुणाए इसकी रोटी हजम ना होती। माँ, आप छो मना हो, कोई काम है तो इब बता दो, इब कर देंगे। मेरे कह्या पाछै काम करोगी, इसा ए करया, इसा ए ना करया। आप तो ना दिखे तमनै, नहाणा धोणा बड़ा दिख ज्या, लागे टिक्की बिंदी और तैयार होके बैठ गई, किते जाणा सै? हे भगवान, या ए चाह बणवावै थी के तू? इतनी हाण तू इनका माथा खाण लाग रही। चाह की कह दे, चाह बण के आ जावै, खामखा के गीत गावै है। जड़ै गाण गई थी, उड़ै गा के आवै। मैं उड़ै गीत गा के आई सूं, लड़ाई ना करके आई। इब के इननै सुण ली, थमनै कह दी चाह बणाण की, देख डिग दियो तो। माँ, आप बैठ जाओ, हम बणा के ल्यावां। ए, रहण दे नै, इसी चाह बणावैगी। बना के ल्या दे, कोए घूंट बना के ल्यान्दी हो तो। पंचायत करनी पड़े है। बाळकां तै इतनी ना कह्या करै, 24 घंटे पाछै पड़ी रह सै। तमने ना बेरा, बहुआं ने दाब के राखै ना इतनी बढ़िया, ना सिर पै के खेल जाएंगी ये। हाँ, या चीज तो दिखे सै, बोझ इतना है, दाब के राख्या कर, ऊपर बैठ जाया कर। ऊपर बैठने का कौन सा मतलब होता? बहुआं ने धमका के राखे ना, स्याणे आदमी न्यू कहा करे, अक बेटी ने ले जाम दे अर बहू ने ले आम दे, ठीक रहेगी ना। इनका पैर लिकड़ गया ना घर तै बाहर, डाटी भी ना डटेंगी। बड्डे बुड्ढ्यां न्यू भी कही सै, अक बहुआं ने बेटी बना के राख्या करो। और तो बेटी अक्षर बना के राख्या करे, इन पे किमे काम ना करवाऊंगे। तू और तेरी सोच ना, राम राम सै मेरी। ठीक सै, मैं ही घलवा ल्याऊंगी चा। बैठ्या रहो, मैं तो धोरे बैठी नी, और तेरे तो आँख काढण लग गया नी। बात तो इसी कह सै। लो चाय। ओहो, इतनी देर लगा दी, के करण लाग गई थी? पहली तो आप खातर रोटी बनाई और फिर माँ सुणान लाग गई, 10 मिनट उड़े लाग गए। और माँ बाबू ने चाह पकड़ा के थारी खातर चाह लेके आई हूँ। क्यों, माँ क्यों सुणान लाग गई? बस नुई बोली, काम कोनी करो थम। हाँ, तो काम करया करो ना, क्यों सुणन के काम करो थम? स्याणा, काम तो करण लाग रहे हाँ, सारा घेर का काम कर लिया, घर का कर लिया, रोटी बना दी और माँ बाबू ने चाय पकड़ाई, और के काम करा? हाँ, तो मैं भी न्यू ही कहूँ हूँ, काम करया करो। जब ढंग तै काम करो, तो माँ सुणावे ना कोन्या थमने। ओहो, सारी हाण माँ की सुणी जाओ हो, थोड़ी बहुत म्हारे कानी भी देख लो। सारा घर का काम करा और के करा, काठ की देही थोड़ी ना सै। ठीक सै, कर ले तू अपना काम, मन्ने जाण दे, दुकान खोलणी है जाके, मन्ने भी क्यों लेट करे है। चाय पी के जाओ, टिफिन पैक कर रख्या है। सब्जी घाल दी ना? सब किमे घाल दिया। मसां चा नसीब होई सै। हाँ भाई, तड़के तड़के कड़े लिकड़ के जा रहा था? तू और तेरी माँ दोनों एक जिसे हो रहे हो, घर ने पां धर के भी राजी कोन्या। बाबू, खेत में गया था, वा सरसों लावणी आई खड़ी है, वो करी थी सरपंच ते बात है, उनका मजदूर आवे है, वो ही खड़े पांव नाट गया। बेटा, तू मजदूर कर दे है ना, इन्ने बात आवे है, ना तो कृष्ण ने बेरा और ना इसने बेरा। आँख पीली हो जाए एक दिन, जाके देखो गाम में। अरे जब मन्ने के बेरा था। ठीक सै बेटा, यो काम तो बढ़िया करया तू। ना, हम तो फ्री में हांडां सां। माँ, मैं जाऊँ हूँ दुकान पर। जा बेटा, को टाण होगी, तू भी दुफारा ही कर रहा है। पड़ोसी सारे दुकान खोल ले, पर तेरी सारां तै लेट खुले दुकान। वो भाई, मैं न्यू कहूँ था, वो सरपंच तो गया नाट मजदूरां पे, तो बेद्दू के भी आ रहे मजदूर, तेरी उठ बैठ सै, उसते कर ले बात, वो सरसों का किल्ला कटवा दे तू। इसने के बेरा बेटा मजदूरियां का? ए माँ, इसका जानकार है, इसने नाटे ना का, अर मजदूर मिल भी ना रहे, तो करवा देगा तावली काम। ठीक सै भाई जनक, मैं कर लूंगा फोन पर बात उसते। अरे रोटी खा ली कि ना बेटा? ए माँ, रोटी पैक करवा ली, झोला में घाल रखी है, चाय पी ली इब तो। के पैक करवा ली बेटा? के को ढाणी खाओगा? तड़के रोटी खा के जाकर, पानी पीण का राह हो जा। ए माँ, दुकान पर जाके खा लूंगा, इब मैं जाऊँ, लेट होण लाग। खा ली बस, ये दो खागड़ी सै, तड़के न्यू कोनी रोटी पो दूं। एक जणी चूल्हा का कर ले, एक जणी डांगर ढोर का कर ले, पर ना, पाटो ही कोनी तम तो। कोई मौका चूकण देगी इन बाळकां ने सुणाण का, हैं? बाबू, माँ सही तो कह रही है, दो जणी ही अपने कर ले काम भोले बखते। कोई बावळा कोन्या घर में, सब ने अपना काम दिखे सै, तन्ने अपना दिखे, इन्ने अपना दिखे, अर बाळकां ने अपना। तेरे बाबू ने सारियां का काम दिखे सै, यो लिस्ट ले रहा सै, अक किसने कितना काम करया सै। इन्हें न्यू बेरा है, मैं कित लिकड़ रही सूं, तू कित लिकड़ रहा सै, इन्हें बहुआं का काम ना दिखे। कलेश थोड़ा कम करया कर घर में तड़के तड़के, ठीक है? मैं काम की कहूँ सूं स्याणा, कलेश ना करदी। अर मेरा कलेश लागे तो मैं एक दिन चुप रह जाऊं, तो थम ऊँ टिकण द्यो ना। आज के हो गया रे तेरी माँ के, चुपचाप सै किमे। ते कहण का लहजा हो सै, तू तो सुणान लाग जा सै इन्ने। मैंने बिना काम ना करी बाबू, ये भी बैठी रहे, मैंने कई बार देख ली। डट जाओ शिक्षा मंत्री, घणा बीच में मत ना बोल्या करे, जाके अपना काम कर ले ना, आराम कर ले जाके। हमने कड़ै आराम सै माँ बेट्यां ने, तम करो आराम, बहू कर आई काम घेर का, अर तैं कर आया घेर का काम, गोबर गाबर साम आया, हम तो आराम करांगे। तू मन्ने एक बात बता, एक दो जगह तो और न्योता नहीं आ रहा गीता का, तू ही घर तै चली जावे, थोड़ी हाण घर में शांति रह जावे। जै शांति राखणी थी घर में, तो उसने ब्याह ल्यावे, रोशनी ने क्यां खातर ब्याह के ल्याया? काम की कहूँ सूं मैं, अर ना मेरा न्योता आ रहा, आड़े छाती फूकूंगी। अरे जा न, तेरे धोरे तो ये बात। चाय प्या दी होगी। प्या दिया तन्ने अमृत। ओहो हो। जाके ताश खेल के आऊं, टाइम पास हो जाएगा। हाँ। ना तेरे धोरे तो न्यू दिमाग खराब हो रहा है। ताश आला धोरे सै, एकड़ी दुकड़ी तिकड़ी ये मारिए न ले पे देला। न्यू नी, अक उस छोरे खातर खेत में मजदूर कर आऊं। हांड्या हुआ ड्राम सा न्यू गुरड़दा जागा और सांझ आ जाएगा। मार गे बाजी, एकला छोरा दुखी होया रहू। इन्नै ये बहू आए को टूक घालोगी, अक किसे और के जाके खा के आऊं। अरे, मैं तो कई दिन में आई हूँ खेत में, हैं, सारी सरसों आई खड़ी है अर मजदूर मिले कोनी नी। के करूँ माँ, भाई ती कही थी, भाई ने भी ना सल घाली अच्छी तरियां कोई। भाई, बात तो मैं बता दूं, जे मेरी माने तो। बता। जे मैं तो कहूँ ने, तो तेरा बाबू मैं पड़े सै। जे ना मजदूर मिले ने, तो बहू दो सै घरां खागड़ी सी, ठाली खाट न तोड़े है। या बात तो माँ मैं भी सोच रहा हूँ। फिर? मैं भी गैल ला के तीन जणा दिन में 2 बीघा, 1.5 बीघा तो कट्टाएंगा। रोटी टुक्का का तो मैं कर ल्यूं घरां, मेरा के बिगड़ रहा सै, पर खेत में वह काम करा जब। और के माँ, पहले आपां ए ना काट्या करते, कदे ना मजदूर लगाया आपां ने। साची कहो बेटा, मन्नै बेरा सै, तेरी दादी झांझर के ठाया करदी। एक धड़ी तो चून पोणा अर फेर खेत में सिर पे पाणी ल्याणा, गोबर गेरणा, स्यानी काटणी आते, देश का काम होया करदा। इब कड़ा काम रह रहा है, वो भी ना बणा इब तै। माँ, मैं तो लाग जाऊंगा लेके दाती लावणी के, कोई साथ लागे जब ना। वो कह्या करे ना, एकला आदमी तै तो रोया भी ना जा। भाई, तेरे पर ना कहा जा, मैं कह दूंगी लाला करके ने, अपने रुपये बचेंगे, एक एक सूट सिमा दे, काम करेगी तो। ए माँ, चाल इब घरां, देखां जा मजदूर मिल गए ठीक सै, ना लागां हैं दाती लेके अपने। भाई, अपणा देश में तो मिले कोनी मजदूर, बिहारी आवैंगे, वे डाली डाली कर जाएंगे, के फायदा होया? मैं तो न्यू कहूँ, अक उननै कह दे, ले के लाठी अपणा हो आगे, चलो भाई। बेबे। हाँ। माँ के भी दिन ब दिन बेरा ना के होता होवे है, बात बात पे लड़े जावे है कि घर का काम कोनी करते आपां। फिर तन्ने के लागे, मन्ने के माँ की बात खाओ कोन्या? अक मैं नू कहूँ कि काम कोनी करां, मन्ने भी दिखदा होगा, सारी हाण घर के काम में लागे रहां। फिर नू कद लग चलेगा? माँ के किमे समझ में आवेगा कोनी आवे? मेरी सुन, तू और मैं तो बोल कोनी सकदे। और रही बात तेरा जेठ की, ना तो वो किमे कहता, एक बाबू थोड़ी सी कह दे है, ज्या घर का तसल्ली रहे इस घर में, ना तो सारी हाण आए आए रहे हैं। सुन के एक कान ते काढ़ दिया कर, तू टेंशन ना लिया कर इन छोटी छोटी बातां की। टेंशन तो हो ही जावे है जीजी, माँ ने तो राजी होणा चाहिए कि उसका पूरा परिवार मिलजुल के रवे है, पर माँ तो सारी हाण छो में आई रवे है। के बताऊं बेबे, माँ की तो आदत हो रही है, और माँ का आगे तो कोई बोल भी कोनी सकदा, उनके बेटे तो उड़ रहे हैं। और रही बात बाबू की, बाबू बेशक सुणा दे है अपणा आगे, लेकिन बाबू भी डरे है माँ तै। हाँ, सही कहे बेबे, बाबू अगर कह भी दे तो माँ का तो उसकी बात का फर्क भी कोनी पड़ता। हाँ, तो तेरे भी किमे फर्क ना पड़ना चाहिए। जब मैं ही माँ की बात पर ध्यान ना देती, अपणा काम ताई काम राखूं, बणे तो कर ल्यो, ना बणे तो धीरे धीरे काम ना कर ल्यो, करणा आपां नै है। सही कहे जीजी, मन्ने भी तेरी ढाल बनना पड़ेगा। बस ज्यादा ना छिले, सब्जी बना दूं, नहीं माँ आ जाएगी। ले जा इन्हें भीतर ही रख दी, एन छोड़ दे, मैं कूड़ा गेर लूंगी। बेटा, मैं न्यू कहूँ था, जो दुकान का हिसाब किताब हो गया हो, तो मजदूरां की बात कर ले। हाँ बाबू, दुकान का हिसाब किताब के लाग रहा हूँ, शाम ताई हो जाएगा। और के, काम निपटाणा निपटाणा बेटा। और वो जनक कित गया बाबू? अरे बेरा है ना, तेरी माँ लेके गई थी उसने अपने गैल। कई हाण हो ली, कित जा रहे हैं। माँ कित ले गई उसने बाबू? मेरे ख्याल में खेतां में लेके जा रहे होंगे। न्यू था बाबू, जब जनक आ जाता तो मैं उसने साथ लेकर मजदूरां कान जा आता। ओ भाई, तू ए चले आजा, उनके बसर रहा ना, ते बेरा ना कै दिन लाग जाएंगे। ठीक सै तो बाबू, फिर मैं जाके आऊँ हूँ। जै छह सात मिल जाते तो तावळा काम हो जाता, बाकी दाब का टेम सै, जितने मिल गए उतने ठीक। कोशिश कर लिए फालतू मिल जा, तकाजे तै काम निमट जा बेटा। ठीक। काम करणा है करणा। जा आऊँ हूँ बाबू मैं। होया। ले, ये बेरा पाटेगा बहुआं नै अक सासू किसी हो सै। दोनों नै इसी घुमाऊंगी, घूमती रहेगी दोनों, न्यू ना बेरा पाटेगा। हक्कड़ सिकड़ा घूमै है। मन्नै तो किमे समझ ए कोनी, मैं तो ऊँ भोंकू हूँ, पर माँ अपणे आली पागी ना, तो न्यू बेरा पड़ जाएगा अक सासू के हो है। बुढंगड़ नै भी न्यू बेरा पड़ जाएगा कि बहुआं की मेर कुकर लिया करै, 24 घंटे बहुआं की साइड लिए जागा। मेरा तो कदे होया ही कोनी, नहीं। सारी हाण खसी ए पाड़े, जणु मैं ऊँ भोंकू हूँ, पर इब बहुत होली। इब तो इन्नै न्यू बता दूंगा, जे न्यारी न्यारी ना पीड़ी ना, तो मेरा भी नाम रोशनी ना। हाँ, माँ बेटे कड़ै लिकड़ के जा रहे तड़के के? फेर वाए बात है, अक माँ बेटे लिकड़ के जा रहे थे, तमनै तो किमे चिंता सै कोनी। खेत कानी गई थी, सारी सरसों आ री सै, मजदूर कद ल्याओगे? ओहो, ये घर में एक बस तन्नै चिंता रहे है, और किसे नै चिंता ए कोन्या। कृष्ण तै कह रखी है मन्नै मजदूरां की। ओह, उसके उड़ाड़े रूखे ही बैठे हैं, दुकान संभाल लेवा थोड़ी है, मजदूर लियावैगा वो। क्यों, उसका के हो रहा है? उस दिन तो कृष्ण तो नू कह थे कि भाई मेदू तै बात कर लिए। आज की बात कोनी बा, 10 दिन हो गए उन बात्यां नै। 10 दिन में जे थोड़ा थोड़ा जोटा मारे ना, तो इब नै किल्ला और आ जाए। तो मजदूर के फ्री बैठे सै, और किसे किल्ले में लाग रहे होंगे, मिलते सै मिल लेंगे। ठीक सै फिर, मैं आप करवा लूंगी, मन्नै मजदूरां की बाट ना देखणी। ठीक सै, तो क्यां की बाट देखै है? लेके दराती पहुंच जा खेत में, कर लामणी। मन्नै ना करणी लामणी, और ये करेंगे, देख लिए तै। मेरा दिमाग खराब मतना करया कर, होक्का पीण दे जा ना। दिमाग सै भी। तेरे तै तो घणा सै। हाँ, हाँ, मेरे तै घणा दिमाग सै ना, तो ताश्यां में चलावै, जे खेत में चलावै ना, मर गया तेरा बाबू, ना तड़कै ही ठावै अर सांझे बाड़ै खेत में तै घरां, जे बेरा पाटै। सही सै बेबे, वो स्याणा आदमी कहा करै ना कि दुनिया आंधी गधी है, लादणिया चाहिए, तमनै धणी बीरां नै लादणिया चाहिए कोई। माँ, किमे बात भी हुई होगी। ये तेरी माथे पर की फूट रही सै, तो तड़कै लागै सांझ ताईं धंधा पीटे जा, वा के फली फोड़ै सै, धणी तेरा खेत कमाए जा, तू घरां कमाए जा। माँ, काम तो हम दोनों भाण मिल के ही करां सां। मन्नै बेरा सै दोनों भाण मिल के करो, क्यों सफाई लावै? वा तो करै ही कोनी काम, उसकी तो लाली लिपस्टिक उतर जा, तो क्या न बात है। माँ, सारा घर का उसनै ही करया है, मन्नै तो घेर घेर का करया है काम। ए मन्नै बेरा सै घर का के काम सै, दो कमरां में झाड़ू मार दी, हाँ, आला पोछा मार दिया, उसका धणी भी ठंडी छाया में बैठ के कमावै सै, अर वा भी ठंडी छाया में रह के राजी है। माँ, इसी तो कोई बात कोना, जोण सी नै भी काम पड़्या दिखै, वो ही कर ले है। ए मन्नै मत ना सिखावै, पर मन्नै न्यू बता, वा कदे घेर में आवै सै के बारी झाड़ी करण नै? ना माँ, घेर का तो हमेशा मैं ही करूँ हूँ। बस तो फिर, याए बात मैं तन्नै कहणा चाहूँ हूँ। वा धूल माटी में भर के राजी कोनी, गोबर मार दे के राजी कोनी। गोबर गेर दे नै तो भी 3 बै साबण तै हाथ धोवै सै, पर तन्नै कौण समझावै, तू रही आगै नौकरानी। बराबर लगावै अगली नै, न्यू के सोचै मैं तो तेरे की बात कहूँ सूं, मेरा लहू बळै तेरी खातर ज्यां तै, और नहीं तो मेरे लेखा कोए करो, मन्नै तो काम करया मिलणा चाहिए। पर तू सारा दिन तापड़ी होई रहवै, अर वा अपणा भीतर पंखा तळै बैठ गई आराम तै। सोच ले, ये भी ठीक कहूँ सूं, तेरा बूत में बड़ेगी कि ना, लबड़ धक्का लिया कर, पर ना, तम तो लादण आळे सो। कित जा है माँ? मैं तो बेरा पाड़ जाने पड़ोसियां के बैठ्या कि तू कित जा रहा था? सिरसम कोनी कटवाणी माँ, मजदूरां धोरै गया था। अर दुकान में? दुकान तो आज बखत तै बढ़ा के आ गया, मखा यो लावणी आळा काम जरूरी सै। ठीक सै बेटा, कदे दुकान में कमाए जा, कदे खेत में कमाए जा, अर सारी कमाई उस मेंदनी का झोला में घाल दे, अर वा अपणा पीर पहुंचा दे। हिसाब भी लिया कर कदे। हिसाब तो लेऊँ ए हूँ माँ मैं, और उसके भरोसे थोड़े छोड़ूं सूं, उस ताईं तो धरण धरण खातर दियूं हूँ। अच्छा रे, तो वा 5000 रुपये लेके ना शॉपिंग करण गई, तेरे लिए मैं ते टाके मारे है, उसकी के पिलसण आवै सै? 5000 रुपये? मेरे धोरै तो कोनी मांग के लिए उसने, कित तै ल्याई है? अरे और मैं सढ़ूं सूं, पढ़ूं सूं, स्याणे आदमी सही कहा करदे, अक लुगाई कितनी प्यारी हो, उसने भेद नहीं देना चाहिए। पर तू, तेरी तो तिजोरी ए वा सै, इब ले ले हिसाब। अर 5000 का तो नाम सै, के बेरा कै हजार ले रही होगी। ये तो माँ मन्नै के बेरा था, वा न्यू बीच बीच में टाका मार देगी। मैं तो बिना गिणे गुणे दे दिया करता, न्यू बिना संभाले ले लिया करता। फिर बिना गिणे बरतै सै अगली। मैं बताऊंगा उसने। ठीक सै, बता दिए भाई, मैं उनकै फुल्लीहार कै जाके आऊँ सूं। जा आ। ओहो, मैं तो जणै भीतर किते चूल्हे कै चिपगी। रसोई तै बाहर भी लिकड़ लिया कर। माँ, मैं तो काम ए कर रही थी। हाँ, काम तो तू करे है। न्यू बता, तू बड्डी बहू सै घर की, थोड़े बहुत किमे फर्ज भी बणे हैं तेरे। अक आड़ै चूल्हे कै चिपटी रहेगी। माँ, कौन सा फर्ज पूरा ना करा? सारा घर का काम करण लाग रही और धां थारी सेवा कर रही। बताओ, सेवा में के कमी रहगी? ए, म्हारी सेवा नै तो रहण दे, म्हारी तो चालै है इबे, पर तू अपणी भी सोच ले, थोड़ी बहुत तेरी भी सेवा करवाया कर। तेरे तै तो 400 बिस्वा छोटणी सै, चार झाड़ू मारे न्यूने न्यूने, अर सै सुथळ छाया में बैठे, तू आड़ै काली और हो जाएगी चूल्हा आगे पड़ी। माँ, वा भी काम ए करे है, वा घेर का कर ले है तो मैं घर का। घेर का के काम सै? एक भैंस सै, दो चौथी गोबर की करे है, काम तो चूल्हा आगे सै, कदे रोटी, कदे सब्जी, कदे ताता पाणी, कदे चाह, कदे दूध, बड़ी रह घर आड़ै। सारा दिन लिकड़े कोनी चूल्हा आगे तै, पर ना तेरे समझ में क्यों आवे? मैं तो तेरी ए मारी करूँ सूं, लहू बळे मेरा, अक चूल्हा में तै कद लिकड़ेगी। पर ना, कोई देर आराम करण का तेरा कोई मौका नहीं। ना माँ, इसी कोई बात कोनी। सही कहवै है, इसी उसी के बात होती, पर मैं क्यों कहूँ सूं, थम तो दुराणी जिठाणी सागी भाण बरगी सो, चाहे वा काम करो, चाहे तू काम करो, उसके गद्दे ला दे, तू तो चूल्हा आगे बड़ी रहो, अर धणी तेरा दुकान में कमाए जागा। कदे फसल का हिसाब ना वो मांगे अर ना तू मांगे, अर ना कदे काम की तू पूछे उसने, के करके आई सै, के ना। आधी हाण गोबर तेरा सुसरा गेरे सै, काम सै वो मैं कर द्यूं सूं, अपणे चौधर के फार्म भरने वा रही, अर रोटी टुका करने तू रही अपणे। सोचे के सै, मैं तो सही कहूँ सूं, एक आधा दिन तू एक काम कर, एक दिन सिर का बहाना लेके पड़ जा, दिखाण चूल्हा आगे पा जा तो टूक। सही कहूँ सूं, पर मेरी बात तेरे बुत्त में ना बड़े। ओहो। माँ। अरे भाई। ये हो गया, कदरा लेट रही है? अरे खोपरा पाटा जमा कसूता। दवाई दुवाई ले ली हो? अरे दवाई के ले ली? तू न्यू कर। हाँ। मेरी खातर एक कोपड़ा चाय बना दे भाई। तो माँ ये घर न रे बनवा लियो चाह। अरे सही कह बेटा, इनने कह दिया तो न्यू सोच ले, आग में पूला बगा दिया। तेरी बहू ने कह्या, वा न्यू बोली, मैं तो भी घेर का करके आई सूं, मेरे पर ना बणा चूल्हा का काम। अर भाई उसने कह्या, वा न्यू बोली, मैं तो चूल्हा आगे तै लिकड़ी सूं, थारो काम ना सामड़े। भाई मैं पड़ी दोनों की दोनों, अर तेरे आली तो काला सांप की ढूंढ। इब तू भी देख ले माँ, ये चाह बना कर राजी कोनी, अर तू लावणी की कहती, ये करवा देती लावणी। वो खेत में उपद्रव होता, गाम तमाशो देख तू। ठीक है बेटा, देख लिया मन्ने तो। इन्हें कहता दो उठ ज्यांगे, दो बैठ ज्यांगे, कोई मारणिया कोनी। अर घणी तो तेरे बाप ने सिर पर राखी सै। बहुआं ने किमे ना कह दी, मैं तो भाई डरदी बोली कोनी, आड़ै आगे पड़गी। तू घणी चिंता ना करे माँ, अर ना तो मैं सीधी कर दूंगा। अरे बेटा, किमे ना कहिए, कदे उन्हें सीधी करण के चक्कर में तन्ने ही सीधा कर दे। ए माँ, पहले तेरे खातर चाह बना ल्याऊं हूँ, जाने की तो रेल नहीं बना दी ना जे। भाई। फिर कहिए तो। सुन। हाँ। वे मन्ने कल रुपये धरण खातर दिए थे, उन में तन्ने रुपये बरते हैं के किमे? ना, वे तो न्यू के न्यू धरे हैं अलमारी में। बाजार में तै किमे खरीद कर ना ले आई तू? ना, बाजार में तो खरीद के लाई हूँ। तो फिर वो रुपये कित आए तेरे धोरे? वे रुपये तो मेरे धोरे थे। हाँ तो न्यू ही तो बूझूं हूँ मैं, वे रुपये तेरे धोरे आए कित तै? तो स्याणा छो में क्यों रहे हो? वे तो मेरे धोरे धरे थे। देख ले, फिर वे उल्टे जवाब, बतावै है कि ना तू? इसमें उल्टा जवाब वाली के बात है? कहण लाग रही, पीहर तै लेके आई थी। पीहर तै ले आई थी? बताइए, कै महीने हो गए तन्ने थारे गाम गए? माँ न्यू कई महीने हो गए, लेकिन घर तै आए बाद किमे गई हूँ किते? किमे खर्चा ही कोनी करया मन्ने, और धरे थे मेरे धोरे न्यू के न्यू। साची बोलै है ना? साची कहूँ हूँ, थमने थारे रुपये की चिंता होनी चाहिए, न्यू के न्यू धरे, कहो तो इब्बे ला के दे दूँ। रहण दे, मन्ने चाहेंगे जब मैं मांग लूंगा। जब उन में तै एक भी रुपया कम पाया ना, तो देख लिए फिर तेरी खैर नहीं है। किसी बावली बात कर रहे हो? आज तक 10 रुपये भी लिए हैं थारे तै बिना बूझी? हाँ तो बस, तो लिए भी मन्ने मेरे तै बिना बूझे। क्या आ रहा है आज थारे में? मन्ने एक बात बता, जब माँ ने चाह की कही तो चाह नहीं बना दी माँ खातर? स्याणा, रसोई का काम जीजी का है, मेरा काम तो घेर का है। अरे अच्छी बात करण लाग रही है, जब माँ की आसंग कोनी, वा न्यू कह मेरो काम कोनी, वा न्यू कह यो मेरो काम कोनी। काम ने देखोगी कि माँ ने देखोगी थाम? तो माँ ने मेरे तै कही भी कोना, कहती तो मैं बना देती। अच्छा, इब या बात भी बताणी पड़ेगी कि मैं बीमार हूँ भाई, मेरे खातर चा बना के दे दियो। अरे घर में बूढ़ा माणस है, थमने न्यू बेरा खाट में सुत्या है, बूझ ले, आसंग कोनी तो कि माँ बणाऊँ कि ना बणाऊँ। तो मैं उरे थी कोना, मैं तो घेर में जा रही थी, जीजी थी अड़े, जीजी ने पूछनी चाहिए थी माँ से। थम सारा एक थाली का चट्टा बट्टा हो रहा हो, काम करके खुश है कोन्या। सही है स्याणा, इतना काम करते करते भी सुणो, कदे माँ सुणावे है, कदे आप सुणाओ हो। सुणने के काम आप पे करो थाम। अरे घर में कोई बड़ा बूढ़ा आदमी बीमार बैठा है तो चा पाणी भी ना पूछोगी उसती? कित बीमार हो रही माँ, सुबेरे तक तो धावे थी, मेरे तै बात करके आई थी घेर में। घणी चकड़ी तो लगाओ ना, इब खड़ी होकर चा प्या दे माँ ने, बता दी है। जीजी के करे, जीजी तै कह देता। अरे तेरे ती कहण लाग रही मैं, खड़ी हो। बणाऊं सूं, मेरे ऊपर जोर चाल रहा है बस। काम करके जमा राजी कोनी। जीजी। हाँ? सारा घेर का काम मैं करके आऊँ हूँ, थम भीतर का बस मोटा मोटा काम करो हो, और आप तै या भी काम संभलवा में ना आ रहा। आपकी वजह तै मन्ने सुणवा में मिल रही है। तन्ने सुणन ने मिल रही है, अक मन्ने सुणन ने मिल रही है? क्यों, आपने के सुणन ने मिल रही है? अरे, तू किमे काम करे है के? दो काम करके उड़े बैठी रह, आराम करती रह है। अर मन्ने बेरा है कितने काम है, रसोई के 70 काम हो जाए है, सारा दिन सांस कोनी आवे। तो 70 काम मां तै एक काम या भी कर देती, माँ के सिर में दर्द हो रहा है, एक कप चाय बना के दे देती, कम तै कम मन्ने सुणना तो ना पड़ता। मन्ने सपने आवें के, किसने कब चाय चाहिए? अक स्टेशन की ढाल रुक्के मारूं घर में, चाय ले लो, पाणी ले लो। मन्ने ना बेरा किसने कब के खाणा है, के पीणा है। रसोई का काम आपका है, आपकी वजह तै मन्ने सुणन ने ना मिलनी चाहिए। अर जै आपके संभल में ना आ रहा, तो या काम मन्ने दे दो और आप घेर का काम कर लो। तू किमे घणी स्याणी बण रही है के? घणी चौधर के फार्म तो भरे ना। ठीक सै, तेरे तै बड्डी हूँ मैं। आई काम बांटण आली चाल के। फिर बड्डी है तो बड्डी वाले काम क्यों ना करे? तेरी वजह तै मन्ने सुणन ने मिले है, सारे दिन बस फोले फोले काम करे है। के हो गया भाई? दोनों बोड़िया तो कति सगी बाहणां की ढाल रहा करती। घर में कदे रोला ही नहीं होया। वा एक भतेरी थी म्हारे घर में तड़क भड़क आली। दिखे है उसका असर भी इनके ऊपर पड़ लिया। समझाने पड़ेंगे बिठा के, ना तो ढूंढ का नाश हो जाएगा। अरे के हो गया, के सोचण लाग रही है खड़ी खड़ी एकली? सोचण के लाग रही हूँ, आज उस छोटनी ने जमा हद पार कर दी। के कर दिया? जुबान लड़ावे है, और तो और काम और उड़ा रही मेरे तै। अरे तो धमका देती उस ताईं, बड्डी तू सै अक वा सै यार। हाँ तो बड्डे की कदर तो कोनी करी उसने। उस ताईं न्यू कह दे, अक इस घर में पहले मैं आई थी, मन्ने सारा बेरा है के सही सै के गलत सै। 2 दिन आई ना हुई है, उसका तो पर लिकड़े है इसका मतलब। पर तो निकल ही रहे हैं, मन्ने तो कह दी उसते, घणी चौधर के फार्म ना भरे। हाँ तो सही करया। मेरा कह्या तै के होगा, सही तो आप करोगे जद होगा। अरे मैं के कहूँ उसने, तन्ने कह तो दिया अपनी ओड़ तै। मैं बताऊँ, उसकी तो जमा शर्म उतर गई, पर आपां ने अपनी इज्जत ना उतरवानी। के मतलब? मतलब यो, के तो भले बखत तै न्यारे हो जाओ, और ना तो फिर बेइज्जती करवा के होगे। यार तू के कहवे है, मेरे के समझ में ना आ रहा। तू न्यू बता दे, मन्ने के करना है? थमने करना है, थारे भाई तै बात कर लियो, के तो अपनी बिंदनी ने समझा देगा, और ना तो फिर न्यारा होना सही। ठीक सै, करूँ जनक तै बात। ले, एक पानी गिलास ल्या दे। देख ले श्याणा, मैं कहवे थी ना, रसोई का सारा काम की जिम्मेदारी जीजी की है, पर जब मैंने उससे कही ना, तो मेरे तै नू कहवे है, अक मेरे सामने जुबान चलाने की जरूरत ना है, तेरे तै पहले इस घर में आई थी, तेरे तै बड्डी हूँ। इसमें बड़ा छोटा के करेगा, काम तो करना पड़ेगा, चाहे वो बड़ा हो चाहे छोटा। वही तो श्याणा, जीजी हमेशा बड्डा होण का एहसान दिखावे है। छोटे हां तो के हो गया, काम तो हम भी बराबर का करां हां, अर किमी ना किमी उन तै फालतू ही करते होंगे। और फालतू काम तो करां ए हां, खेत का सारा काम मैं डमाण लाग रहा हूँ। भाई कदे देख्या तन्ने खेत में जामदा? तड़की चल्या जा हो दुकान में, शाम ने अपना आ जा है। और श्याणा, रसोई के दो काम करके ना जीजी तो फ्री हो जा है, पर मैं सारा दिन घेर में लागी रहूं हूँ, मेरा काम थोड़ी दिखे है इसने। ठीक सै, तू घणी चिंता ना करे, करांगे बात इस बारे में भी। नू कह दिन चुप रह। हाँ भाई जनक, तू पूनम ने समझा नहीं सकता के? तो भाई तू भी भाभी ने समझा। मन्ने के समझाओगे? मन्ने के कर दिया इसा? सही कहा हाँ भाभी, तू बड़ी है, इसका मतलब यो थोड़ी है तू इसने दबाव में रखेगी। अरे तो क्या हो गया, बड़ी सै, किमे एक आध काम की कह दी होगी, इसमें चिंगरण की क्या जरूरत सै, घुलण की क्या जरूरत सै? भाई, काम ने कोई ना नाटे, ठीक है, या तो दबाव बनाए रखे 24 घंटा। क्यों, काम करण ने के मैं काम ना करूं? और सारा दिन फालतू काम करा हमें, हम कौन सा काम करो हो? जमींदारा मैं करण लाग रहा हूँ या घर का प्लाट का सारा काम करण लाग रही। एक रसोई में रोटी तो चाह बनाना काम रहे इसकने, और के रहे? अरे कितने बोल रहे दोनों धणी बीर, शर्म आवे सै कि नहीं? अरे रसोई का काम नू ही बड़ा है के? तीनों टाइम रोटी बनानी पड़े, करके देखो ना कोई। जीजी, मैंने तो आपसे कही थी, अगर रसोई का काम मैं कर लूंगी, आपसे ना बने तो आप घेर का कर लो। हाँ, तू ही बताओगी मन्ने सरपंचनी। हमने न्यू लागे है थम काम करो, बाकी तो सारे घर के ठाली बैठे हैं। इसका मतलब हमने भी न्यू लागे फिर। ओहो, सींग फंसाना तो तैयार रहे दोनों की दोनों। देख ले ना। हाथ लगा के राजी कोनी कोसी है। वा डांगरे आला ने रोवे है या चूल्हा आला ने रोवे है। न्यू करो, दोनों जणी कटोरा ले लो एक और बाहर बैठ जाओ, मांग लो और खा लो। असल में तो भाई इनकी नीत खराब सै, काम का हाथ या लागे राजी नहीं, काम का हाथ या लागे राजी कोनी, खुंडे बाजेगा। क्यों माँ, किसी बात कर रहे हो? मैं थारे कौन से काम ने नाटगी? अरे माँ, मैं कौन सा काम ने नाटी हूँ आपका ने? ए, मैं थमने कहूँ है कोनी काम की, थम यहाँ पे लड़ो हो। माँ, एक बात बता तू मने, या भी काम ना करे और या भी ना करे, तेरे कहने के मुताबिक तो फिर घर में काम क्यूकर हो रहा है? मैं बताऊं काम कौन कराई घर में? एक आदमी सै काम करणिया, अर वा सै तेरी माँ। अर वो भी बताऊं के काम सै, बालकां का आपस में जूत बजवाणा। के? के कहो हो बाबू? हाँ बाबू, अब नू क्यूकर बोलो माँ बाप ते? बेटा, इसका दिमाग खराब सै, ये तो सदा ही मेरे खिलाफ रहा। जब तो ये बिघन हो रहे सै घर में, मेरी मेर कदे ली सै, जब मेरे कानी बोलता तो ये दिन ना देखने पड़ते आज। मेर इसे आदमी की ली जाया करे जो अपनी जगह ठीक हो। तू तो कदे ठीक ना रही, तने तो इन बालकां का जूत और बजवा दिया। तम मन्ने कहण लाग रे, मन्ने क्यां का जूत बजवा दिया? मैं तो आई जब लड़न लाग रहे थे ये। बस रहण दे, मैं जाणू सूं जिसी तू सै, तेरी रग रग ने जाणू सूं मैं। क्यों, मन्ने क्या कर दिया? इतना बड़ा इल्जाम मेरा लगाण लाग रहा तू। और इस तै फालतू तू क्या करेगी? सारी सुन ली थी मन्ने, जो अपनी बेबे गैल फोन पे बतलाण लाग रही थी, षड्यंत्र रचाण लाग रही थी अपना घर तोड़न का। हाँ बेबे, इब तै ठीक सां जमा। ना ए, अगल्यां ने फुर्सत ए कोनी, इनकी आपकी इस तरह बाजे सै। और के? ए, मैं न्यू कहूँ विमला, तन्ने तो इसा आइडिया दिया बेबे, न्याल होगी ना तो मेरी तो कुत्ता जितनी पूछ कोनी थी। पर मन्ने सारे खराब बताया करदे। इब मैं देखूंगी कौन सा खराब है और कौन सा भला। सारयां का पुला बांध दिया, हम बेरा पटेगा। सा चक्कर चलाया, आपसरी में जाल सा फंस रहा सै। हाँ, वो न्यू कहा ना, बोले, सासू चाकी में नाचे, सुसरा चूल्हे में नाचे, जेठ ठाण में नाचे, जिठानी हारे में नाचे, सारा घर के धुड़म धुड़म, मैं खड़ी तमाशा देखूं। इब मैं तमाशा देखूंगी और खूब राजी हो लूंगी। कौन सा किसने राशन पानी ले गए, कौन सा किसने अच्छी गाल बका, कौन सा किसने भूंडी गाल बकागा। मेरा तो धेला पट दिया बावली, मेरी तो कोई इज्जत ही कोनी थी। मैं तमाशा देखूंगी बेबे, इब तै मन्ने न्यू बेरा पटेगा कौन सा अच्छा और कौन सा न्याऊ। बोण बांध दिया सारयां का। ओहो, या सै बिघन की जड़। असली खूंटा तो इसे ने गाड़ रख्या सै। देख, अपनी बेबे तै मिलके किसा षड्यंत्र रचाण लाग रही सै। न्यू ना देखती अक तेरा घर सै, तेरे बालक सै। चाले पाड़गी लुगाई। एक बात बता, जिसने तोड़न की कोशिश कर रही सै, वो तेरा घर होगा अर के तेरी उस बेबे ने मिल जागा? तने तो राजी रहना चाहिए अक दोनों बालक रल मिल कर रहवे, पर तू तो ही घर ने उजाड़न पर लाग रही सै। आए माँ, तने वो सब क्यों करया? दाऊ हम दोनों भाई रल मिल कर रहा करते, एक थाली में खाया करते, अर ये दोनों सगी बाहणां की ढाल रहा करती। तने इसा काम कर दिया इस घर में, एक दूसरे ने फुट्टियां कोनी सुहावे। माँ, हमने तो कदे सोची भी ना थी, यो सब करागी तू म्हारे साथ। अर नू बता, तेरी कदे सेवा में कमी छोड़ी है इनने? तेरा आगे पीछे हांडी जावे है, माँ यो कर लिया के, या चीज खा ले, अर फिर भी तने इसा करया। बेटा, ये दोनों बाहण कट्ठी रहा करदी। अब मेरी कोई बूझ ना थी। मेरी बेबे न्यू बोली, दोनों बहुआं ने दाब के राखिए, नहीं तो तेरे सिर पर खेल जाएगी। ज्यां तै करया था यो बस। माँ, तू म्हारे ते इतनी सुणाया करती, कदे तेरे ते पलट के जवाब दिया? किस तरियां सोच सके है माँ तू ये सब? अरे माँ, आज ताईं थारी सेवा पाणी में किमे कमी रही है के, जो म्हां आगे जाके थारी गैल बेईमानी करांगे? थारी तो छोटी सी गलती होगी, और इस गलती ने कितना बड़ा मनमुटाव कर दिया म्हारे भीतर। एक बात बताऊं माँ, मेरी मूसी ने तो आपका घर खराब कर राख्या है, आपणा और बर्बाद करवाओगी उसकी बात मानेगी तो। गलती होगी बेटा। ए बेटी, तम भी किसकी बातां में आगे, खामखा मनमुटाव कर बैठे। मैं तो न्यू कहूँ हूँ, इब अपणा मिलजुल कर रहो, इस मनमुटाव ने करो दूर। माफ कर दो जी, आगे ना करूँ ऐसा काम कदे भी।